प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। तो बाल कांड, अभी हमन जनम के कथा सुनेन, काकर काकर जनम होय दीदी? हमर राम के। कतका सुंदर लागिस हो दीदी, हमर राम के। नितन में जेन ला पूछथव, नहीं खाली राम के कहिथे। कोनो राम ला हमर कहिबे नहीं करे, तेकरे ओकर घर आबे नहीं करे। आदमी मन का कहिथे, राम हमर घर आके खड़े हे। अब कहाँ जाथा दाई, हमन ला बैठा के। अब हमन ला बैठार, सगा पहुना आए रहिथे, बैठार के जाथे त अच्छा नहीं लागे। तो चिल्लर कराए जाथा, वो जरूरी हे। काबर? मोला बड़ा आनंद आइस, वइसे पावत नहीं रहे ना मन गाँव ला। थोड़ा सा आगू निकलने वाला नहीं भैया, गाड़ी वाला कहिथे, "नहीं, नहीं भैया, यही में ले जाही मालिक की।" तब हम स्वागत गेट ले देखे। हम मन धक्का लग कर देख रहे थे, बोला जाता। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। भगवान राम के जनम होगे मंगलवार के दिन, बढ़िया सुंदर समय, अतका सुंदर समय। कई बेर हमन ला लागथे, ना घाम रहय, ना छांव रहय, कतका आनंद आथे हृदय। भगवान राम के जब जनम होइस ना, त चिरई चुरगुन ला कोन कहय, वातावरण तको बढ़िया सुंदर सुग्घर होगे। भगवान राम के जनम होइस, देवी देवता सब झन बढ़िया आनंद लिस। काबर? बाल रूप, लइका रूप, जब ककरो घर लइका होथे त जात पात नहीं देखय, सबो जाति पहुंच जथे ना। जब मनखे घर लइका होथे त ओतका, त राजा घर लइका होय, लइका के रूप में साक्षात भगवान आए, त देवी देवता तक ओकर दर्शन पाए। तो दर्शन तो पाए, लइका ल जब देखबे ना कई झन त अइसे लागथे कि मैं ओला देखतेच रहंव, देखतेच रहंव, समय के पता नहीं चलय। बस में हमन सफर करत रहिथन, कोनो थोकन हमला अइसे हुदर देथे त हमन टेंशन आ जाथन, थोकन तीर में खड़ा हो ना, हम तो सीट ला पा गे हन, किथन दन नहीं। लेकिन उही कोई यात्री छोटे सुंदर लइका ल धर के चढ़थे त का किथन, ये लइका ल गोदी में धर लंव का। तो बालपन में ही वो आनंद हे। तो ही बालपन के आनंद बढ़िया सुंदर भगवान राम लेवत हे। अउ ओला देख के पूरा प्रजावासी मन का कहिथे, आओ बाल कांड में दोहा नंबर 195 में बताबो। मास दिवस कर दिवस भा, मरम न जाई कोई ओ रामा। मास दिवस कर दिवस भा, मरम न जानई कोई ओ रामा। रथ समेत रवि थाकेउ, निशा कवन विधि होई ओ रामा। रथ समेत रवि थाकेउ, निशा कवन विधि होई ओ रामा। मास दिवस कर दिवस भा, मरम न जाने कोई, अउ रथ समेत रवि थाकेउ, निशा कवन विधि होई। सियावर रामचंद्र की जय। भगवान राम ला जेन देखे बर आए, तेन मोहित होगे। होथे ना, ये राम मंच अइसे मंच हे, एमेर आए रहिबे, चल न थोकन आधा घंटा सुन के आ जाथन, लेकिन जब एमेर देखबे तो जगह ला देखबे तो आनंदित होथे। अउ मैं त दाई मन ला विशेष निवेदन करत हंव ये मंच के माध्यम से, जिहां जात हंव तिहों बतात हंव कि छोटे-छोटे लइका ल हो सकथे तो रामायण मंच में लेगना चाहिए। कोन-कोन लेगथे? मैं कहूं ना, मैं कथा निकालहूं, प्रसंग में रहूं, लेकिन कुछ-कुछ पूछत रहूं। पूछत रहे के कारण ये हरे, जागत हव धन नहीं बोल पता रहिथे। लइका ल लेगथव, नहीं लेगत हो तो वो कोई बात नहीं है, आज से चालू कर देबो लइका ल। लइका ल कोन-कोन लेगथव? लेगे से फायदा बहुत छोटे हवय। कथा प्रसंग फिर बढ़िया सुंदर चालू करबो। काबर कि अगर राम कथा हम 9 दिन सुनेन अउ जीवन में एको दिन नहीं उतारेन, त 9 दिन के राम कथा सुने से कोई मतलब होने वाला नहीं है। मैं कथा पढ़े ल गे रहेंव ना सत्यनारायण के, रायपुर ले आए रहय, ओकर बड़े बेटा हे, बड़े बहू हे। मोला बढ़िया सुंदर किहिस ओकर बड़े बहू हे, मोला बने लागिस, महाराज जी, त काय, 5 घंटा एक स्थान में बैठ के पूजा कर डरथंव मैं अपन घर में रायपुर में किहिस। बने बात हे, इसी के 5 घंटा महाराज जी, मैं तहान दू-तीन बेर कीर्तन में हूं कि 5 घंटा बैठस, भगवान तोर ऊपर तोर माथा में एको बेर 5 मिनट के लिए बैठारे धर नहीं। त ओला कइसे बैठारबे महाराज? त फिर 5 घंटा कथा में भी बैठे से कोई मतलब नहीं है। अगर हम हरि के कथा, हरि के भजन सुनत हन, हरि के कथा, हरि के भजन सुने से हमला कोई फायदा नहीं है, तो वो कथा का काम के? अब फायदा तब नहीं मिले जब ओमे ध्यान नहीं है। आज देख लो, भगवान राम के जेन चेहरा सुंदर मुख ल देखत हे, वो एक दिन ला कोन कहे, कई महीना बीत गे, सूरज चंद्रमा तक अपन अपन स्थान में अडिग हवय, सब स्थायी हो गे। काबर? सूर्य देवता सोचत हे, आज मैं अस्त हो जाहूं तो भगवान राम ला देखे बर मोला एक रात्रि पहर के इंतजार करे लागही, ओकर ले मैं अपन जगह म हंव। त रात ह तको त अगोरत हे, कब सूरज देवता ह अस्त होही, मैं कब राम के दर्शन पाहूं। देखो, राम के दर्शन पाए बर आदमी अपन काम ला भुला गे। तो जेन काम ला छोड़थे, मोह ला छोड़थे, लोभ ला छोड़थे, तेने ला राम ह मिलथे। अउ रथ समेत रवि थाकउँ, निशा कवन विधि होय। गोसाई तुलसीदास जी महाराज, मैं किथंव न, कई बार विडंबना कथा तको लिखथे दीदी हो। कैसे? कई महीना तक के सब झन भगवान राम ला देखे किथे। कई महीना तक के भगवान राम ला सब जतका आए रहय नर नारी, तेन भगवानेच राम ला देखत हे सुंदर मुख ला। काबर? काबर के सुंदर मुखड़ा अतका सुंदर हवय, ओला देखत हे त ककरो नजर हा नहीं हटत हे। अच्छा, अभी तक हाथ कोनो नहीं उठाया, एक बार सबसे निवेदन, दोनों हाथ उठाओ। सबसे निवेदन करूं, एक झन के लिए छूट हे भाई, काहे कोनो न कोनो छूट मिलना चाहिए, आरक्षण सबो कोती मिलत हे। धर्म मंच में तक काकर छूटे? जेन महतारी, जेन दीदी, जेन बहिनी गोदी में लइका सुते होही ना, तेन हाथ ला झन टांगहू बहिनी हो। बेमेतरा म रामायण में गेंव, दोनों हाथ ला टांगव भर की परे। कोरा म लइका सुते रहय, तेन ढूल गे, उतने में मोला बद्दी देवत रहिस, तिही हाथ ला टांगे ल कहे रहिस। त जेकर कोरा म लइका नहीं, ओकर से निवेदन, दोनों हाथ टांग के का कहना हे? प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। गोसाई तुलसीदास जी महाराज दोहा नंबर बालकांड 195 में का कहिथे, भगवान राम ला जेन देखे बर आए, तेन ओ जगह से नहीं हटत हे, कई महीना बीत गे। सूरज देवता आगे, सूरज देवता अपन जगह ले अडिग हो गे। निशा, निशा मतलब रात, रात तक वो अगोरत हे, कतका बेर अस्त होही, कतका बेर में हा देखे ल पाहूं। मैं सोचथंव, देवी देवता जेन सुंदर चरित्र के जेन वर्णन करे हे, जेन राम तेकर दर्शन करे बर पाए हे, त उहां अयोध्या पुरवासी, पुरवासी काबर किथे ओला? उहां जाए से ककरो इच्छा अधूरा नहीं रहे, पूरा हो जाथे उहां के रहने वाला के, तेकरे घर राम हा आथे। अच्छा, कोन कोन राम ला बलाना चाहत हो दीदी भैया हो? हाँ, बहुत सुंदर। राम ह तो बढ़िया, मैं के बैठते साठ केहेंव, राम गोड़ ला टांग के बैठे, हम ह बलाने वाला बस चाहिए। हमन ला का कहना चाहिए? प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। हमन का किथन? तोला आना पड़ही राम, अउ तोला आना पड़ही राम, अउ मोर गरीब के ये कुटिया मा तोला आना पड़ही राम। त ये भाव रखो तब राम आही। अउ हमन का किथन, मैंने इतना बड़ा दान दिया है मंदिर को बनवाने में, तो राम क्यों देर लगा रहे हैं मेरे घर को आने में? मंदिर लगाए त अतका कन दान करे, मोर घर राम कइसे नहीं आते? मैं बिल्कुल केहे सुने हों तेने ल मैं बतावत हों। ये मंच में मैं जेन ला देखे रहिथों, जेन ला सुने रहिथों, तेने बात ला चर्चा के रूप में करथों। तो राम वइसने धनवान घर जाके का करही, जेला काहीं चीज के जरूरत नहीं है। ये जगह में आथे तो इंसान ला, ना मैं बड़ा हूं, ना मैं अभिमानी हूं, ना मैं धनी हूं, ये सब भाव से आबे तब राम आही। मोर ले बड़े धनवान कोई नहीं महाराज, मोर 150 एकड़ खेत हे, अइसे कहिबे त तोर घर राम हा का करही, है ना? भगवान के जगह में धनवान नहीं है, गरीब बन के जाबे तब भगवान राम हा आथे। अच्छा हाँ, ये तो राम ला बलाए के, मैं मंच में लइका मन ला बलाना काबर चाहिए किथों? हमर गुड़िया रानी जेन अभी संचालक हे ना, बहुत सुंदर व्याख्याकार हे, वो किथे नहीं, लइका मन ला लाना चाहिए ना ये जगह में। काबर लाना चाहिए? मैं तर्क लगाएंव भाई, बिल्कुल सत्य बात बतात हूँ। कल से बिल्कुल लाए के चालू कर डरहूँ, मोर बिना कहे लाहू, मैं गारंटी देवत हूँ। व्यास गद्दी में ना लबारी मारे के नो हे, कई झन सियान मन खड़ा हो जाही भड़क के, प्रमाणित कर तो महाराज, त मैं बिन प्रमाण के काहीं गोठ ला नी गोठियाऊँ। जेन लइका ए मेर आगे ना, वो धर्म के बात ला सीखही, संस्कार सीखही, कर्म सीखही। काबर अच्छा चीज ला देखबे त अच्छा सीखथे लइका हा, गलत चीज ला देखथे त गलत सीखथे लइका हा। बड़ दुर्भाग्य के बात हे, बहुत दुख के बात हे। एक गांव गे रहेन, वहां अतका सुंदर बहू, अतका सुंदर बहू, अतका सुंदर बहू, भगवान करे कोनो सास ल वइसनहा बहू झन मिले। हाँसथे तो दीदी मन। काबर? सुंदर दिखे में रहिस हे, करम ह सुंदर ओकर नइ रहिस। देखो, लइका ला धर्म के जगह में बताए से कतका गुण मिलथे, कतका फायदा हे, बतात हँव। वो बहू अपन सास के डेना ल धरिस बिचारी, एक मुठा के रिहिस तेन ला, अउ का किहिस, "ए डोकरी, निकल यहाँ से, मोर घर से।" कोन कोन बहू अपन सास ला इसने तैयारी में निकाले के? नहीं, अगर कोनो तैयारी करत हो त निकाल दो, बने बात हे, हमर का जाए, ककरो काहे नहीं जाए, लेकिन वो बहू भविष्य बर तैयार रहा। नहीं दीदी, निकाल दीस। वो रोइस जोर से सियनहिन ह, "भगवान, महूं अपन देरानी जेठानी ननंद ओकर मन ऊपर अत्याचार करे हंव, तेकरे करम के ते आज फल देवत हस। मोर लइका के शौक पूरा करे हंव, लेकिन संस्कार नहीं देंव, तेकरे देख ले करम के फल। मोर बेटा बइठे हे, मोर बहू मोला डेनियावत हे।" वो रोए ल धर लिस बिचारी। वो बहू अइस, "ए डोकरी, ये चिरहा चद्दर ल धर, अउ एला ओढ़ के मर जाबे," कहिथे। "इही चद्दर के नाम से अतका चीज सकेले हंव, तोर पूजा पाठ नहीं करे हंव," कहिके रोए ल धर लिस। ओला कोन देखत हे? ओकर नाती, "दादी, दादी, ते तो अभी मरबे, मम्मी किहिस हे, दादी, दादी, मम्मी किहिस हे, ते तो अभी मरबे, त सउघा चद्दर ल ते का करबे मम्मी, आधे चद्दर ल मोला दे देना," कहिथे। "अतका बड़ चद्दर ल मरइया मइनखे का करबे, आधा चद्दर ल मोला दे दे मम्मी, दादी," कहिथे। कैंची लेइस बिचारा, दू कुटका काट दिस चद्दर ल, एक कुटका दादी दे दिस, रोइस, सउघे चद्दर तेनो आधा हो गे। एकरे लिए हमन कमाएन, हाय हाय मोर बेटा के, मोर बेटी के। वो लइका नाती बढ़िया अपन मम्मी कर चल दिस, "मम्मी, मम्मी, दादी ल बने करे डेनिया के निकाल दे, डोकरी हो गे ना, खांसथे में बीमार होहूं केहेस ना, वो खांसी में बीमार अब नहीं हों, निकाल देस, बने करेस मम्मी। गोदरेज में ते चद्दर ल रखबे का संभाल के?" "काबर बेटा?" "रख देन मम्मी।" "त काबर?" "ते रख ना।" "त काबर?" "मोर दादी डोकरी हो गे त ते निकाल देस, कल के समय मोर बिहाव करबे, मोरो पत्नी आही अउ ते डोकरी होबे, त मोर पत्नी तोला डेनिया के निकालही त मैं चद्दर कहाँ लाहूं मम्मी, ये गोदरेज के चद्दर हा काम आही।" तो लइका ल कोन बिगाड़िस? बड़े ह। लइका ल कोन सुधारही त बड़े। तो ओकरे सेती कहिथे, धर्म के मंच में लइका ल ले जाव, वो लइका सीखही कि मोर सियान ह रामायण करे हे, त भविष्य में मैं भी ह रामायण करहूं। त वइसने लइका ह तब राम के गुण आथे, त उही राम के मुख ल देखत हे कोन ह? सब देवता धामी, सब नरवासी, पुरवासी नर नारी, अउ सब झन अपन अपन स्थायी जगह में अडिग हो गे, कोनो वो जगह ला छोड़ के जाना नहीं चाहते। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। माइक बंद हो गे गायिका मन। काला कलर के वायर हे, नीला टाइप। अब नहीं चालू होही तेनो बने बात हे, एकर मन के पेमेंट थोकन कम होही, गाना ल गाए सुनिए का पेमेंट। बोलो राजा रामचंद्र की जय। अभी तो मंच करके आए हैं, 2.5 घंटा के मंच रहिसे, 1.5 घंटा ये माइक चालू हे धन नहीं पता पाइस। आखिरी में बताइस तहां नहीं, ये नोनी के आवाज कइसे नहीं आवे कि गौनी मान बहिनी, मैं लबारी भर नहीं मारों मंच में। हाँ, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। चलो, चलो। कथा ला सुनावंव, एला मैं हा गावंव सखी रे। मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही। हो, आ, हो, आ। सुन सखी मैं तोला सुनावंव, मोरे प्रभु के कहानी ला, मोरे प्रभु के कहानी ला। सुन सखी मैं तोला सुनावंव, मोरे प्रभु के कहानी ला, मोरे प्रभु के कहानी ला। उनके मनौती ला का कहिही, ऋषि मुनि संत ज्ञानी हा, ऋषि मुनि संत ज्ञानी हा। राम कथा ला सुनावंव, राम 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 राम, एला मैं हा गावंव। राम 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 राम, राम कथा ला सुनावंव, एला मैं हा गावंव सखी। मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही। हो, आ, हो, आ। दिन रात जपत रहिथंव मोरे प्रभु के नाम ला, मोरे प्रभु के नाम ला। दिन रात जपत रहिथंव मोरे प्रभु के नाम ला, मोरे प्रभु के नाम ला। इही ह सबके पार लगइया, माने रे संगी ये बात ला, माने रे संगी ये बात ला। इही ह सबके पार लगइया, माने रे संगी ये बात ला, माने रे संगी ये बात ला। राम कथा ला सुनावंव, राम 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 राम, एला मैं हा गावंव। राम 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 राम, राम कथा ला सुनावंव, एला मैं हा गावंव सखी रे। मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही, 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 मोरे राम आही, मोरे प्रभु राम आही। बोल राजा राम। रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। मोर राम हा जरूर आही। अभी देख लो, जेन जेन भगवान राम आए हे। अच्छा, मोर राम आए हे, एकर से मोला एक ठो चीज याद हे। लॉकडाउन में ना, वो समय तो बाहिर में वो पुलिस वाला गाड़ी के आवाज सुने त सब झन के तारा फइरका लग जावत रहिस। एक झन दनाक ले एटम बम फोड़िस नहीं 6 नंबर के, त मैं खुश हो गेंव। चलो, पुलिस के गाड़ी छोड़ दूसरइया कुछ आवाज सुने ला मिले हे। बाहिर निकले, बढ़िया सुंदर पूछे मोला, "का भैया, कैसन बड़े बड़े दनादन दनादन एटम बम फोड़त हस?" के, "मोर घर राम आहे महाराज," कथे। त राम आहे, मोर लड़का होए, मोर राम आहे कि मोला अचानक से याद हे, उही ल मैं कहे रहे हूँ, "आपके घर राम आहे, ठीक है, बने बात है, त राजा दशरथ वाला लक्षण कब ला डरे गा?" कि राजा दशरथ जब तक नहीं बनबो, राम आही का? अच्छा, बहुत झन एक ठो सवाल करथे कि महाराज, अभी मैं गरुड़ पुराण पढ़े ल गे रहे हूँ ना, गिर्रा के बात है, अभी चलते हवय। मोला अच्छा एक झन गुड़िया पढ़े लिखे रायपुर के हरे, जहां तक हुआ, बढ़िया सुंदर बात करिस, "महाराज जी, आप कथा सुना रहे हो, देखो संस्कार हमर कहाँ तक से कहाँ तक जाथे अउ कहाँ से कहाँ तक जाना चाहिए, ओकर बात बतात हूँ।" तो ये मंच के गरिमा समझ में आ जाए। वो लइका मोला बढ़िया सुंदर बात बोलिस, "महाराज जी, तो हाँ, ये जो सभी चीज भोग लगा रहे हो, भगवान में आप केला और सेवफल चढ़ा रहे हो, इसको तो भगवान खाते नहीं, अंत में हम ही लोग को बांट देते हो, तो भगवान में भोग कैसे लगा?" कि गौनीमान पूछिस, ततका बेर हड़बड़ाए महूं रहेंव, ये कोन हे जेन मोरे से प्रश्न करे बर आए हे कि? अतकेच पूछिस। तो मैं कहेंव, "बने बात हे बेटा, भगवान के कथा अउ भगवान के धर्म के चीज में प्रामाणिकता नहीं मांगना चाहिए बेटा। अउ प्रामाणिकता मांगे के अगर तैयारी में हो, तो प्रामाणिकता स्वीकार करे के भी क्षमता ओकर में होना चाहिए।" "नहीं महाराज जी, मंदिर में भी फल चढ़ाती हूँ तो वो भोग नहीं करते, तो उसको कैसे दी, वो स्वीकार कैसे किए, उनको भोग कैसे लगा?" कि तान महूं छोटे स्तर के देंव, "बेटा, आप कौन से क्लास में हो?" तो "बीएससी सेकेंड ईयर में हूँ," किहिस। तो बने बात हे, हमू मन पढ़े रहितेन त हमू मन अइसने सवाल जवाब करतेन, नहीं पढ़ेन तेकर सेती रामायण ला गावत हन। सही बात हे ना? मोला त कहे रहिस भैया, सन 2013 में, 14 में कहे रहिस मोला, 14 में कहे रहिस कि "का महाराज जी सुआ नाचथव? ये सुआ त अंगूठा छाप वाला, जेन पढ़े लिखे नहीं, जेकर कर काम बूता नहीं, तेकरे रामायण गवई अउ सुआ नचे हरे," कि। त मैं सन 2016 में अपन नौकरी ल छोड़ दे रहे हूँ इंजीनियरिंग के, सिरगिट्टी बिलासपुर में, कि पढ़े लिखे मन रामायण नहीं गा सकय, चौपाई म तो एको दिन में पढ़े नहीं हूँ भैया, जेन दिन पढ़हूँ तेने दिन में हाँ रामायण गवई ल छोड़ दूँ। तो वो लइका ल मैं कहेंव, "बेटा, आप बीएससी सेकेंड ईयर में हो, तो हाँ, तो आप मैथ्स का, गणित का," "गणित नहीं रहिथे दाई।" "त गणित के पुस्तक ला लेबे बेटा, हाँ, त ओकर पहला अध्याय ला पढ़बे, पहला लेसन ला पढ़बे।" "हाँ, तो मैं पढ़ चुकी हूँ महाराज जी," अइसे कहिथे, "एग्जाम हो गया मेरा," कहिथे। "हाँ, त बेटा एग्जाम हो गया?" "हाँ, हाँ।" "पुस्तक ला पूरा पढ़ रहे?" "हाँ, हाँ।" "तो पुस्तक में जेन लिखाए होही तेन तो अब पूरा मिटा गे होही, काबर कि ओला तो आप मन पूरा याद कर डरे हो।" "तो ऐसे कैसे होगा महाराज जी?" कहिथे। "भाई, पुस्तक में लिखा हे, आप मन तो ओला पढ़ डरे हो, पढ़े मतलब ग्रहण कर डरे हो, तब आप ओकर ग्रहण कर डरे हो, तो पुस्तक में तो मिटा गे होही ना।" सिरतोन कहेंव धन नहीं महाराज जी, उसको तो मैं ग्रहण की सूक्ष्म रूप से, वैकल्पिक रूप से, बाकी सार तो वही। "हाँ, तो वइसने हरे बेटा, भगवान ला भोग चढ़ाथन ना, वो वैकल्पिक रूप से स्वीकार करथे, श्रद्धा भाव स्वीकार करथे, बाकी ला आशीर्वाद स्वरूप भक्ति रूपी प्रसाद के रूप में हमन ला प्रदान करथे, है ना?" तो जेन कुछ कोनो लइका के मन में बिल्कुल सार्थकता प्रमाणित करहू। कई झन के मन में रहिथे, "भैया मोला बड़ परेशान करथे, महाराज मन ह सेव फल केरा लेग जथे चढ़ाए रहिथन त," कहिथे, "हम ह नहीं लेगन भैया।" है ना? सिरतोन बात हे ना। एक झन ला तो इहो कहा, देखो, ये मैं जेन मंच के बात बतात हूँ, ये मंचे के बात हे। रामायण हवन में भी गेन, प्रसाद बांटत रहे हूँ, केला, सेव फल, नाना प्रकार के फल रहिस। बढ़िया सुंदर अध्यक्ष हे यहाँ के, ओकर धर्म पत्नी हे इस महाराज जी, हाँ, सब ला प्रसाद देस, मोर में केला के एक ठन नहीं आए, टुटका कहिथे। "तो ते केलाच खाए बर 9 दिन ले रामायण सुने हस?" तो कहे के भाव ये, जेन भाव के भूखा रहिथे तेकरे घर राम आथे, जेन धन के भूखा रहिथे ओकर घर राम आने वाला नहीं है। ये मन सब भाव के भूखा है। कैसे? यह रहस्य काहू नहीं जाना, और दिन मनि चले करत गुण गाना। जेन समय है, जेन पहर है, उही जगह टहर गे, वइसने सब ला लगत है। कैसे? भगवान राम के सूरत जब बढ़िया सुंदर ओकर मुखड़ा, ओकर चेहरा ल जेन देखत हे, वो अपन काम ला भुला गे, वो अपन नाम ला भुला गे, वो अपन सब चीज ला भुला गे, घर द्वार ला भुला गे, उहीच मेर खड़े हे। ऐसे लागत ओला कि मैं भगवान राम के चेहरा ला देखते रहूं। ये रहस्य ल कोई नहीं समझ पाते। तो आज देखि महोत्सव सुर मुनि नागा, और चले भवन बरनत निज भागा। जतका देवता हे धामी, सूर्य देवता जेन अपन जगह में ठहर गे रहिस हे। अच्छा हाँ, ए मेर के जेन चौपाई हे ना, तेन विडंबना के कथा हे। कैसे विडंबना कथा हे? गोसाई तुलसीदास सूरज देवता बढ़िया सुंदर अपन स्थान छोड़त हे, तेकर बढ़िया सुंदर ये दे धूप ह कम होइस। त एमे लिखाय भैया कि सूर्य देवता कई मास तक अपन जगह में स्थिर रहिस। कोन ला देखे बर? भगवान राम ला देखे बर। तो आज जब ये रहस्य ला कोई नहीं समझ पाइस, तो भगवान के लीला ला कोई नहीं समझिस। जब लीला समाप्त होइस, तो सब अपन अपन काम में लग गे। आज देख लो, मालीडीह के सब भैया मन बढ़िया भगवान के लीला ही देखे बर एमे सब झन ह आए हैं। काम बुता छोड़ के आए ना, काम बुता छोड़ के आए तभे तो भगवान के भक्ति पात हे, नहीं दीदी, है ना? तो ये जगह में कब आबो, जब काम हमर से छूटही। यूं में का लिखा है, जेन काम ला छोड़े उही राम ला पाए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। ये महासमुंद जिला पड़थे ना भैया, है ना? ठीक ठीक। अच्छा, तो एती बर बेल के रोटी खाए था नहीं दीदी? ये तरफ नहीं चले ना? तो हमर तरफ बलौदा बाजार जिला में तो खाथे ना। बेल के रोटी खाबे नहीं कर। ऐसे नहीं कि था चौकी बेलना में बेल के रोटी नहीं खाव दाई। खाथो ना? तो रोटी कब मिलथे? मेहनत करबे तब मिलथे। कतका झन ला जले ला, कतका झन ला तपे ला लागथे। हाँ, बिल्कुल राम मंच के गोठ बतात हंव। तावा बेचारा आगी में जलथे ना, लेकिन वो समर्पित होए लागथे, दूसर के पेट भरही। तो ये मेर बिल्कुल समर्पित भाव से आना, बैठना चाहिए। रोटी में थरपन देथन आटा के, एक कोती शंकर भगवान, एक कोती माता पार्वती। शंकर भगवान कोन हे? विश्वास हे। माता पार्वती कोन हे? श्रद्धा हे। ये जगह म आ गेन, पालथी मोड़ के बैठ गेन, समर्पण भाव से भी बैठ गेन, लेकिन श्रद्धा और विश्वास नहीं अगर बैठबो, श्रद्धा और विश्वास से नहीं बैठबो तो राम मिलने वाला नहीं है। बिन श्रद्धा, बिन विश्वास राम नहीं मिले। बिन शंकर, बिन सती, बिन राम नहीं मिले। अब आखिरी में का हे त आगी, आगी मतलब त्याग, घर दुआर, खेती खार, मोटर कार, सबो ल छोड़ के मेर त्याग के भावना से आएन, तभे राम के भक्ति रूपी प्रसाद मिलही। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय।